जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करत हों आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। और अभी शाम के बेरा हो गे संगवारी हो खाना पीना बनाए के, तो बस मैं हा अभी खाना बनाए के तैयारी करत। अभी का सब्जी बनही, कुछ डिसाइड नहीं है। बड़े कन सब्जी आहे मार्केट से, तो चलो आप मन ला दिखात हों और का बनाबो मैं बतात हों। भाजी, भांटा, मूली, गोभी, सेमी, बरबट्टी, टमाटर, धनिया, मिर्चा। अउ एती देखो एकदम मस्त दिखत हे, सुंदर, मोला एकदम अच्छा दिखत हे यार। देखो ना एकदम पेड़ जैसे, है ना? संगवारी हो एकदम मस्त हरा हरा दिखत हे। ओकर भाजी मन कैसे एकदम मस्त दिखत, सुंदर, मतलब दिखे में एकदम मस्त दिखत हे, है ना? अउ एती बाकी सब्जी मन रखा हे, तो मैं टीवी ला कर लेथों चालू। चालू थे का? टीवी चालू है, लेकिन पूरा चालू नहीं हुआ है, अधूरा चालू है, तो फिर चलत नहीं। यहाँ से बटन ये नीला हो जाही अब। अब हो गइस चालू। ये देखो, टीवी देखबो, आप मन व्लॉग में बने रहो। पानी पी के आ जाता हूँ, पानी पी लेथों, एकदम प्यास लागत हे अभी। जोड़ी कभू छूटय नहीं, जोड़ी कभू छूटय नहीं। संगवारी हो, पानी पीबो गा। चक्कू ले जाथों, चक्कू ले जाथों, तभी कट करबो। ले, कुछ चलाथन गा। मुझे लगा था मैं तुम्हें अच्छे संस्कार दे दूं। क्या ये तुम्हारे संस्कार? ठीक है, व्लॉग में बने रहो। सब्जी वब्जी कट करथन एमा फटाफट फटाफट बरबट्टी मैं कट करूँ। अभी बरबट्टी सब्जी बनाने वाला हूँ। ठीक है, आप मन व्लॉग एंजॉय करो। अरे हो, तो मोर सब्जी वब्जी कट गे होती है ना, अजय बरबट्टी सब्जी बनात हों मैं। बस सब्जी बनाए के तैयारी करहूँ और मैं ट्राईपॉड ला लाए नहीं हूँ संगवारी हो। वीडियो कैसे शूट करूँ तैसे हो जाथे मोला, का बताऊँ, परेशानी होथे बहुत ज़्यादा वाला। बनाए ल पड़थे बनौती, है नी? चलो संगवारी हो, मैं ट्राईपॉड ला तो लाए बर भुला गेंव, तो मोला ना वीडियो रिकॉर्ड करत नहीं बनत हे, तो मैं आप मन ला थोड़ा से छौंका लगा लेथों, ओकर बाद दिखाथों, ठीक है? संगवारी हो, तो मैं बनात हों बरबट्टी अउ आलू की सब्जी। बरबट्टी कोन ला पसंद है? मतलब फेवरेट सब्जी रहा है कि नहीं बरबट्टी, काकरो बहुत समझ नहीं आया। अब बल्कि मैं काकरो भी बहुत आज तक फेवरेट नहीं सुने हूँ बरबट्टी में। फेवरेट है तो पूछा था संगवारी हो मैं हाँ कि बरबट्टी सब्जी हा अउ लौकी सब्जी हा पसंद के नहीं रहा है। अभी मैं हा बस सब्जी बन जाही, फिर चावल ला मढ़ा, चावल के अंदर मढ़ा देथों, भात बनत रही चावल हा, ज़्यादा परेशानी नहीं हिला रखी। हिलत नहीं है माचिस से का चलाता है। और मोर माचिस पता नहीं है, लाइटर ही सही लगती है। टमाटर कट कर लेते। चलो व्लॉग में बने रहो। संभालोगे ना? संगवारी हो, तो अभी लग जथन अपन काम में, सब्जी मन ला समेटना है और जमा के फ्रिज में डालना है संगवारी हो। वैसे सब्जी लेना देना तो हर दिन लगे रथे, लेकिन जे दिन बाजार होथे ना संगवारी हो, हफ्ता में एक दिन, वो दिन थोड़ा ज़्यादा सब्जी आथे, है ना। और बस तो उही मन ला हमन सब ला जमा के रखबो। अभी कंटेनर मन में भर के फ्रिज में जमा दूँ मैं। धनिया, मिर्चा, मेथी मन ला भरत हूँ अभी। और आप मन के गांव में कौन सा वार के बाजार होथे, तेला कमेंट में जरूर बताहू। वहाँ ना मोर मइके गांव में सोमवार के दिन बाजार होथे, सोमवारी बाजार कथे। और यहाँ हमर गांव में तो पहली होवत रहिस बोलथे बाजार, हमर ये गांव में रथन, लेकिन अभी जब से लॉकडाउन कोरोना होइस तब कर बाद से ना बाजार होना बंद हो गिस हवे। वो टाइम थोड़ा बहुत ज्यादा हो रहिस ना, तेकर से तब से बंद हो गे। लेकिन हाँ, बेचाए बर आथे संगवारी हो, सब्जी वब्जी बेचाए बर आथे। लेकिन वैसे हमन ह ना अर्जुनी मार बाजार से सब्जी आथे, जस्ट बगल वाला गांव से। तो अभी ना संगवारी हो, मैं आ गे हूँ किचन में अउ अभी कुछ बनात हूँ। वो आलू ना पहले से उबले हुए रखाए रहिस हे, तो फिर मैं देखे हूँ, तो मैं सोचे हूँ कि आलू ला थोड़ा तेल में फ्राई करके थोड़ा नाश्ता पानी हो जाए। मैं है ना इसने खात हूँ, छोटू भैया है ना मोर देवर, वो अक्सर इसने खाथे, तो ओकरे ला देख के आज महूँ करत हूँ ट्राई। और बहुत अच्छा भी लगथे संगवारी हो, बनाथे तो मैं अक्सर खात हूँ। और एला ए साथ करबे ना सॉस के साथ, मतलब सॉस में लगा के, तो वो एकदम मस्त मजा आ जाथे संगवारी हो। तो देखो मैं जल्दी जल्दी कट करत हूँ और बस मैं कुछ भी तलना रहथे ना, तो मैं ज़्यादातर तावा में तलत हूँ, काबर कि सस्ता सुंदर टिकाऊ है ना, मस्त संगवारी हो, ज़्यादा ताम झाम नहीं, कढ़ाई फंसाए के जरूरत नहीं है। काबर कि मांजे हमी मन ला रथे ना, तेकर सेती थोड़ा दुख लागथे, त हमन तावा में सलटा देथन सब काम ला। त मैं तावा में ही तलत हूँ, एला फ्राई करत हूँ सब आलू मन ला, देख सकथो आप मन ह। और एकदम छोटे छोटे पीस में कट करे हूँ, तो जल्दी से फ्राई भी हो गे, एती मोर सब्जी भी बनत हे। तो चलो आप मन ला बन जाही फिर दिखात हूँ। तो ये देखो संगवारी हो, बन के रेडी हो चुके हैं मोर आलू भुजिया, मतलब आलू फ्राई हरे। और मैं वॉइस ओवर एकर सेती करत हूँ संगवारी हो, म्यूट करे हूँ आवाज़ ला, काबर कि हमर गांव में कार्यक्रम होवत हवे जस्ट बगल वाला घर में ना, तो बहुत ज़्यादा गाना बाजा के आवाज़ आत रहिस ना, तो मोरे आवाज़ नहीं सुनाई देतिस आप मन ला, तेकरे सेती मोला वॉइस ओवर करे ल पड़िस संगवारी हो। तो मैं खात हूँ और बस नमक बस डाले हूँ, बहुत ही मस्त लागत हे। नींबू डालता तो ज़्यादा अच्छा लगतिस, और सॉस नहीं रहिस तो सॉस में खाते हूँ तो अउ ज़्यादा अच्छा लगतिस। लेकिन अभी फिलहाल जैसे है तैसे मैं काम चलात हूँ संगवारी हो, कुछ खाए के इच्छा होत रहिस तो बस एला खात हूँ मैं। तो चलो आप मन व्लॉग एंजॉय। संगवारी हो, तो अभी रामायण होवत हमर घर के बाहर में। चलो आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, तो जस्ट बाजू वाला घर में होत रहिस हे छट्ठी, तो यहाँ पास रामायण होथे और माँ भी एक रामायण में शामिल हे, गाना गावत हे। तो मैं थोड़ा से वीडियो रिकॉर्ड कर ले हूँ आप मन ला दिखाए बर। और संगवारी हो, ये रोमित ध्रुव चाचा हरे, जे बहुत अच्छा रामायण गाथे और बाहर बाहर भी जाथे गाना वाना गाए बर। आप मन जानत भी हो, बहुत सारा झन मन ह, कोई कोई मन मोला अक्सर कमेंट भी करथे। तो चलो सुनो आप मन भी। संगवारी हो, खाना तो बन चुके हे, अभी मैं बनात हूँ चाय और माँ मन ह ओदे आगे हवे रामायण गा के, है ना। बगल में ना छट्ठी होवत हे बाजू घर में, तो माँ रामायण गा के और खाना पीना बन गया। मैं चाय बनाहूँ और ओकर बाद खाना निकालहूँ सब कोई बर। तो आप मन ब्लॉग में बने रहो। पति देव भी आगे ओदे। ये देखो, ये देखो, पति देव भी आ चुके हैं। तो चलो, मैं चाय बढ़ा देता हूँ, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, तो मोर चाय बन के रेडी हो चुके हे सब कोई के लिए। तो मन रामायण गा के अभी आ गिस हवे, तो अभी थोड़ा से चाय के तलब लगे हवे, है ना, काबर की लगथे संगवारी हो, ठंड के दिन में ना कुछ होत रहिथे कार्यक्रम, त बीच बीच में चाय के जरूरत पड़थे, और टी लवर मन ला तो बहुत ज़्यादा ही पड़थे जरूरत। तो बस मोर चाय रेडी हो चुके हे, तो चलो अब दे के आथन, सब कोई के लिए मैं निकाल लिए हूँ। और यहाँ पर सब कोई बैठ के अभी टीवी देखत हे, तो बस एमन 10 मिनट के लिए रेस्ट के लिए आए रहिस हे, तो बस एमन लग गिस हवे संगवारी सब कोई ह क्रिकेट देखे बर। मतलब हमन ला जैसे कि रील्स यूट्यूब देखे के 2 मिनट के लिए मौका मिलथे, तो हमन देखे लग जाथन ना, उसने हमन ला क्रिकेट देखे के मौका मिलिस, तो देखे लगे। तो आप मन व्लॉग एंजॉय। अभी तक से रामायण होवत हे, आप मन ला आवाज आवत होही, है ना। तो मैं हा ब्लॉग ला बस अतनी दूरिया तक शूट करे हूँ संगवारी हो। आप मन ला ब्लॉग कैसे लागिस हे, नानचुन छोटे मोटे अच्छा लागिस हे, लाइक कमेंट शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। मिलते हैं एक अच्छे से नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय, राधे राधे।